भाई चली चली तो जैसे जैसे उम्र बीतला वैसे वैसे रोग धरेला नो पहले शुगर होई ब्लड प्रेशर होई तले हटवे मार दी के चल जाई तले फलेरिया हो जाए कि मोटा जाए गोड़ हाथ में गुड़िया तनिक से है न रह सुमिरन में हम गौले रहनी है एगो हनुमान जी के गीत हां जी जी हनुमान जी के गीत हम गौले रहनी है तो गीत रहला गीत में प्रसंग में अंतर होला प्रसंग के भूमिका होला दस्तान में 10 गो तान होला ओकरा के कहल जाला दस्तान हमने के या श्री दुधेश्वर नाथ बाबा के आज हमने के प्रांगण में उपस्थित बने हनुमान जी के हैं वो हमार गीत गावे के ई रहला मतलब कि हनुमान जी दूसरा के दुख के दूर करी माता जानकी जी के हनुमान जी दुख के दूर कइने ओकरा बाद में कहने जे हे माता हमरा भूख लागल बा हमरा भूख लागल बा हई देखत नहीं कि रावण के हई बाग बगीचा में देखत नहीं जे नया नया फल बा होली की नाये बचावा अरे ना ए बाबा अरे राछा छहावे सा ए अरे दादा ओने ताके के नाओ मत ली हनुमान जी कहले जे माई खाली तू आशीर्वाद दो हई राछा एक एगो कत्ता ही ना मोली मारी मारब हम ओही में तिरजाटा एगो भी है हां तिरजटो रहे एगो तिरजटो रहे ओ में माता सीता जी के लगवे रहत रहे शिव जी राजभर जिला पंचायत प्रत्याशी वार्ड नंबर गुबुर गुबुर मुंह चलावे 48 से सपा नेता हमरा के दिले बने पुरस्कार 100 रुपया हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन व वंदन व मान सम्मान यही तरी बन रहे ओकरा बाद में हनुमान जी अक्षय कुमार के वध कइले बनी आ अक्षय कुमार के वध क के हनुमान जी जब रावण के जब दरबार में जब बनी जब रावण के दरबार में जाके देखत तनी कि अरे ई कत होत बड़ राजा बारी दसो दिक्पाल एकरे दरबार में बाड़े एकर देवता लो एकर नौकर बालो आ शनिचरा के मुड़िए पे लात धइले बा तब एनु हनुमान जी अब देखी ऐसन उनकर प्रणाम भई सरस्वती माई जीव पर बसली आ जब हनुमान जी जवाब सवाल जब रावण के भरल सभा में जब कइले तो हनुमान जी कहले कि अरे पापी नीच रावण दुष्ट माता सीता के जगत जननी माता है जगत के महतारी है इज्जत चाहत अड़े संसार में यदि रहे के तोरा अधिकार बा तो माता के ले जाके भगवान श्री राम जी के शरण में पहुंचा दे रावण कहलस करे बानर के हतना सुटु सुटु जीव चलता सुटु सुटु जीव चलता एकर गर्दन काट दस तब तक एगो मंत्री खड़ा होकर कहले कि ना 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 दूत के वध कईल अनुचित बा एकर अंग भंग क द राजा दय करा तब बानर के ममता पूंछ पर कपि के ममता पूंछ पर कहले जे तब कपड़ा घी लपेट के एकरा पूंछी में आग लगा दलो हनुमान जी कहले कि धन्य है सरस्वती माई भले त जीभी पर बसल अब बताई ओइजे के आगी ओइजे के किरासन ओइजे के घी आ रावण के लंका जर गई फिर माता सीता जी के शरण में आइल बनी प्रणाम करके आ चूड़ा मड़ी निकाल के माता जी दिले बड़ी कहले कि हई ले जाई प्रभु जी के निशानी दे आ जब भगवान राम देखिए समय के अनुसार कथा होला गायकी होले तो अच्छा लागेला अब महीना चलता कौन अल्लाह गावे चाहिए तो ठीक लगी अभी कुवार के महीना होके आ हम रवा सब के फगुआ सुनावे लगी तो लोग ना कहे जे ए बुढ़ावा बैठ बैठ तो समय हो गइल बा बैठ विचार कर हमरा बात पर देखे इनकर मुंह कैसन बा देखी ना भैया तनी विचार कर हमरा बात पर अब भगवान राम बानरी सेना के लेके समुद्र के सेतु पर जब पुल जब बनाई बानरी सेना ले जाके लंका नगरी बसर है त्रिकुट पर्वत पर ऊपर 3 गो कूट रहे मतलब 3 गो कूट रहे तीनों कूट पर एगो कूट पर सुबेलगिरी पर्वत पर भगवान राम जी के सेना रहे अशोक वाटिका एगो कूट रहे जहां माता सीता जी रहली आ एगो कूट पर रावण के नगरी रहे विचार करो राम रावण युद्ध भइल
मेघनाथ के वध भइल, इंद्रजीत मरा गईले, कुंभकर्ण मरा गईले। आय अभी दशमी के दिन है हमने के पूरा भारत वर्ष में रावण वध होला न भैया जी रावण वध होला। हमने के पुतला हमने के फूके ले जा ते बरा कावना दिन कार्यक्रम बा जैसे मान के चली जे दशमी को तारीख रहे 12 के रहे 12 के दशमी रहे एकादशी द्वादशी त्रयोदशी चतुर्दशी तो मान के चली 3-4 दिन भइल रावण वध भइला 3-4 दिन भइल। हमारा मुन्ना भैया का फरमाइश बा कि एगो गायत्री बाबा के प्रसंग सुनाई आ हनुमान जी से संबंधित होके तारावा समय से हम निवेदन करते हैं कि हमरा का 10 मिनट पैसा ना चाहिए, केहू हमरा के इनाम ले आके 10 मिनट तक हमरा का पैसा ना चाहिए। जब तक गाय 10 मिनट ओकरा बाद में लायदारी गाय लुलू बाबा तब हमरा करावा सब पैसा दे, लेकिन 10 मिनट हमरा का पैसा ना चाहिए। जब रावण वध जब हो गई हनुमान जी पहुंचल बनी कहा माता जानकी जी के पास तनी ठाकुर जी के ठाट दिखाएंगे। आज गायत्री बाबा मर गए लेकिन उनकर गायकी अमर हो गई। हनुमान जी जाके माई से कहते का कहते हाथ जोड़ी माथ नाई करिले प्रणाम माई, नाम हनुमान रघुराई के धावन, शुभ संदेश अवधेश के सुनाईला, आज दिन रन में मरा गईल रावण। जब माता जानकी जब सुनने बड़ी कि रावण मरा गई हनुमान जी कहता है रावण के रोन में अरे रावण के रोन में मरले रघुराई, आज के समरिया के हेमटा आ खबरिया सुन माई, आज के निश्चर के राई 10 बंधर आता ताई 3 ताल तो निश्चर के राई निश्चर के राई 10 बंधर आता ताई, अरे काटल फेण ऐसन गइले बहराई, आज के समरिया के खबरिया सुनम आई, आज के खबरिया सुनम आई, आज के खबरिया समरिया के खबरिया सुनमाई। माता जानकी खुश भइली कहली जी हे हनुमान जा ई संदेशा सुनावला खातिर हम तरह के बहुत बहुत धन्यवाद। अब विचार करब अब इने समय जब बीते लागल कहे से कि समय रहे ना इने भरत जी अपना प्रभु श्री राम जी से वादा कइले रहले कि भैया यदि 14 वर्ष से एक दिन यदि अधिका हो जाए तो भरत जिंदा ना रही है बची है ना। इन्हें भरत जी की अब हाल एकदम कुहाल हो गई आ 14 वर्ष समय एकदम परिवर्तित होके जा रहा बा। इन्हें भगवान राम विभीषण जी से कहले जे हे विभीषण लंका से अयोध्या के दूरी बहुत बा, देखिए लंका कहाँ बा अयोध्या कहाँ बा, हमरा लगे समय नहीं खे कि हम पैदल उतना दूर हम जा पाई। विभीषण जी कहले जे हे मालिक हे प्रभु ई पुष्पक विमान कामना दिन रात खाती बा, ई पुष्पक विमान कामना दिन रात खाती बा। अब इन्हें भरत जी 400 अब इन्हें भरत जी 400 अब इन्हें भरत जी
अपना भैया के याद करते रहे हाँ। आ कहत रहे भरत जी के शरीर के रंग कैसन भइल बा त सुखली ठटरिया रे जाटवा अरे सुखली अरे ठटरिया रे जाटवा बन गईली बबरिया एही फिरिया में अब ही नहीं अइले भगवान एही फिरिया में अब ही नहीं अइले भगवान एही फिरिया में कुसके आसनवा कुसके आसनवा कुसके कुसके आसनवा झरा झर बहेला नयनवा यही भिरिया कुसके आसनवा कुसके आसनवा कुसके आसनवा झर झर बहेला नयनवा यही भिरिया नय देहिया लगले पुराण एही भिरिया और नया देहिया लागेले पुराण एही फिक्रिया में कहत रहे कि जब भैया नहीं है अपन प्राण तेज दे वचन देले बानी रहकुल रित सदा चल जाई अब प्राण जाई पर वचन ना जाई भरत जी का करता रहे बबुआ धुमिला बदनामा धुमिला बदनामा धुमिला धुमिला अरे बदनामा जैसे चनगार हनामा यही फिरिया एही बिचवा हइले हनुमान एही फिरिया एही बिचवा हइले भगवान राम पुष्पक विमान पर हनुमान जी अंगद जी सुग्रीव जी माता जानकी लखनलाल सब लोग भगवान राम कहले जे हनुमान समय बहुत नजदीक बा भाई हमर भरत बहुत मन के कठोर है यदि तनकिया से हमरा में लेट हो जाई तो हो सकता कहीं वो अपन प्राण छोड़ मत दे हनुमान एगो काम करो हम तब तक जे भारद्वाज ऋषि के आश्रम पर बानी आ जवना घरी बन के हमनी के जाए लगनी जा ओ घरी माता सीता जी वचन देले रहली गंगा जी के कि हम जब वन से लौटब तो गंगा माई के हम पूजन करब विचार करब तब तक सीता जी गंगा जी के पूजन करी है आ तू भरत जी के जाके समाचार सुना दे भैया आवत अब मैन पाया एजा चौपाई लागल हनुमान जी ब्राह्मण के भेष धके विप्र के भेष धके अरुण प्रधान जी बहुत बहुत रुपया दिल मैंने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत 10 मिनट तक हमारे का पैसा ना चाहिए 200 रुपया हमारे का ना चाहिए 10 मिनट तक भैया तने विचार करो हनुमान जी 3 जगह मिलल बड़े लेकिन ब्राह्मण के भेष धके विप्र के भेष धके कहां किसकिंधा में जब सबसे पहले हनुमान जी
मिलल बड़े राम जी से तब भी प्ररूप धके मिलल बड़े विचार कर आ लंका में जब विभीषण के कुटिया पर जब हनुमान जी मिलल बड़े तो ओ जो विपरीत रूप धके मिलल बड़े अब फिर अयोध्या में जब भरत जी से पहले भेंट होता तब विपरीत रूप धके मिलल बड़े विचार कर भैया तरिपुरा न जीती असुजा ससुर गावत सीता सहित अनुज प्रभु आवत विप्र रूप धोके हनुमान जी जाके भरत जी से कहते जी भरत जी बबुआ धरती से निश्चर के अरे कोई के सफाई अवतार जनकी तो धरती से निश्चर लोके अरे कोई के सफाई अवतार जनकी लखन रघुराई अवतार जनकी सुनत खबर अरे भरत उठे धाई तो सुनत खबर भरत उठे धाई सुनत खबर भरत उठे धाई अरे लिहल पवन सुत के कोरा से लगाई रावण के मार के आइले रघुराई रावण के मार के आइले रघुराई रावण के मार के अब तो विप्र रूप में बड़े भरत जी कहले जे ए भैया तू के हो तहार नाम का तू के हो कह तनी हमर से तनी बताओ मुंह से बचावला कह के हव भाई तब मुंह से बचावला कह के हव भाई मुंह से बचावला कह के हव भाई तब हनुमान रूप देहले देखलाई रावण के मार के आइला रघुराई रावण के मार के आइला रघुराई रावण के मार के अच्छा जिला पंचायत प्रत्याशी शिवजी राजभर वार्ड नंबर 48 के सुहलदेव भारतीय समाज पार्टी ठीक अब बहुत बहुत रुपया देने हाँ ठीक बोला जाए हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा अब ने भगवान राम के जब आगमन जब भरत जी जब सुनल तो दौड़ के गोल बड़े कहा वशिष्ठ बाबा के पास कहले जे हे गुरुदेव चली अब हमार दुनिया के मालिक हमार प्राण के आधार आवत आ कैसे कहता तो पैया परतानी चल के गुरुजी चली ना तो पैया दिखा दे तो पैया परतानी चल के करी अगुवानी सुनिए मुनिवर ज्ञानी अरे सुनिए मुनिवर ज्ञानी अवतार भैया जी हमार सुनिए मुनिवर ज्ञानी अवतार भैया जी हमार सुनिए मुनिवर ज्ञानी सुनते ही बतिया फूले भई लागल छतिया रे सुनते ही बतिया पौले धन दौलतिया आ सुनते ही बतिया पौले धन दौलतिया गज भर के भई जाते भरत जी के छतिया सोर करवले नगरी भई समाचार सुनिए मुनिवर ज्ञानी अवतार भैया जी सुनिए मुनिवर ज्ञानी अवतार भैया जी सुनिए लुलू बाबा अवतार भैया जी
भरत औरी मंत्री आगे आगे गुरुजी पीछे भरत पीछे मंत्री सबका से सबका सीरियल बाकी के करा कल से स्वागत कर आगे आगे गुरुजी पीछे भरत पीछे मंत्री अब भीड़ पर नियंत्रण पर चलता रे संतरी गावेले गोइत्री संग में गावेले गोइत्री संग में बहुत सुननिहार अवतारे भैया जी अब भइल चार मोर हाला की राम जी अवतारे तो बूढ़ी बूढ़ी महतारी तो देखले रहल जेकर नया नया अभी शादी भई रहे जौन गवन हरी रहली ऊ तो राम जी के देखले न रहली ऊ का करता लो कैसे बबुआ अरे झकली गवन हरी झकली गवन हरी खिड़की से बहरी अरे किने बाने जी झकली गवन हरी गवन हरी खिड़की से बहरी रविदास पूजा कमेटी बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक बरवा के धरती से हार्दिक हार्दिक अब देखिए नया नया मेहरारू अरे हम प्रभु जी के नाम देखले रही चलो सा दर्शन कर लीजिए चलो बाप रे बाप के खिड़की से ताकता के छत पर देखता अरे राम जी इहे कहानी भा लगा ले बबुआ त जेकरा से जहां सुनाइल खुश खबरी त जेकरा से जहां सुनाइल खुश खबरी जेकरा से जहां सुनाइल खुश खबरी आ केहू तिरकट केहू धइल बाटे डहरी खिड़की से बहरी आ झकेली गवन हरी खिड़की से बहरी झकेली गवन हरी खिड़की से बहरी आई सुना ना का बैठल बाड़ी चलो चलो अरे हम देखो खाली खाए में रहता है संवर को जौन बाड़े नु ओहे राम नया नया आई बिया नु ई कुछ जानत दिया तो 14 वर्ष के बाद नु भगवान राम आई तू कबो देखले बाड़ू तू बैठा खाली बैठा खाली पलंग तू रहता भाव लगले बबुआ तब आइले रघुराई आ खबर सुनली माई तो आइले रघुराई खबर सुनली माई आइले रघुराई खबर सुनली माई रघुराई खबर अब माई कैसे दौड़त रही कैसे जैसे गाय के देख के बछरू दौड़ेला ओह तरी अच्छा है बछरू के देख के गाय जैसे दौड़ेले ओह तरी ए बबुआ आइले रघुराई खबर सुनली माई अब बछरू के देख के अरे दौड़ेले लगहरी आ खिड़की से बहरी आ झकेली गवन हरी खिड़की से बहरी झकेली गवन हरी खिड़की से बहरी अयोध्या के नर नारी दौड़ेली बहरी सभे लोग घर से बहरी निकल अरे चलो ना हो अरे हे नहीं और राम जी अरे का ए बाबा भाव लागल तो अयोध्या से बहरी है डाली गवन हरी अयोध्या से बहरी है कोई खबरी आगा वाला गई तेरी मजा ले तो बड़ा लहरी खिड़की से बहरी आगा वाला गई तेरी अम्मा जले तो बड़ा लहरी खिड़की से बहरी तकेली गवन हरी खिड़की से बहरी तकेली गवन हरी खिड़की से बहरी तने बढ़िया पुष्पक विमान देखिए आज हमने के प्रधान जी आज हमने के देखा जाती हेलीकॉप्टर हवाई जहाज है और घरी पुष्पक के विमान रहे बताएं लोग कहता है कि घरी के विज्ञान बहुत आगे बा उ कौन विज्ञान रहे उ ऐसन पुष्पक विमान रहे कि ऊपर कतनो आदमी चाचा बैठ जास तब 5 गो सीट खाली रहे कतनो आदमी बैठ गए हैं तब 5 गो सीटवा खाली रहे उ कैसन पुष्पक विमान है ए घरी कौनो एयर इंडिया के विमान हो चाहे फलानमा के विमान हो
ऊपर 200 आदमी बैठे हैं 300 आदमी बैठे हैं लिमिट में, लेकिन वो क्वेश्चन विमान रहे। अब बताइए उसमें तेल ना लागत रहे, मन के गति से वो विमान उड़े, मन के गति से सब लोग और ई दादा विमान चलल बा, विमान चलल बा, धीरे धीरे नीचे आवा, धीरे धीरे नीचे। जैसे जैसे कबो कबो हमनी के गांव में केहू के गांव में यदि हेलीकॉप्टर उतर जाई, जैसे कोनो नेता विधायक आवेले सांसद आवेले तब भीड़ हो जाला, देखे कहते होला न ओह तरी जब पुष्पक विमान जब नीचे उतरल तो मैं पूरा अयोध्या में भीड़ लगा दे। तो जब उतरल अरे विमानवा का गानवा तो लोगवन के भीड़ हो गई। तो जब उतरल अरे विमानवा का गानवा तो लोगवन के भीड़ जब उतरल विमानवा का गानवा से तो लोगवन के भीड़, अयोध्या के सब लोग जुट गई। भैया ये बबुआ जब उठसना भरत गईले भुइया परी अपना भाई के देख के अपना मालिक के देख के, दुनिया में आज तक कोनो ऐसा भाई ओह तरी ना मिलल हुई है। जब भरत जी विमान के जब देखले भगवान राम जब धरती पहिले तो साफा एकदम भरत जी धरती पर गिर गई, वैसे जैसे लौर गिरला डंटा ढही जा कहले बबुआ उठसना भरत गईले भुइया परी तब आंकवारी में धइले हरी तरोवा खाड़ भइले सिहरे बदनामा नए नामा में गिर हो तरोवा खाड़ हो गई सिहरे बदनामा नए नामा में गिर हो गई। महतारी देखा तरी की बबुआ के हमारा शरीरवा कैसन हो 14 बरिस पहले बाप रे बाप 14 बरिस के जौन नैन अब बताई तो घरी मोबाइल के जुग ना रहे, तो घरी 4G ना रहे भैया, 5G ना रहे, तो घरी टीवी ना रहे, कुछ ना रहे। जौन महतारी 14 बरिस के बाद में जौन अपना बबुआ के देखले बड़ी त का कहतरी बबुआ चाम झूलल बाटे देहिया भई देहिया फटरी, चाम झूल गइल बा देह शरीर फटरी हो गइल बा त चाम झूलल बाटे देहिया भई देहिया फटरी साफ लौकत बा मुंह पर परल फेफरी कौने फिकिरी में बबुआ गई तिरी कौने फिकिरी में बबुआ गई तिरी कि आई संसारी हो गई। सब लोग जय जयकार मनावता प्रेम से बनी रजरामचंद्र की रजरामचंद्र की सब लोग जय जयकार मनावता। आइए जो सब लोग थपरी बजावता आगावता सिया राम जी की जय राजा राम जी सिया राम जी की जय राजा राम जी की जय। राम भइले राजा बाजा लागल बाजा राम भइले राजा
हरिया जैसे भानु के उदय सिया राम जी की जय राजा राम सिया राम जी की जय राजा राम की जय। रोग दुख भागल सभे में देखा जागल आ रोग दुख भागल सभे के भाग जागल ठाकुर गई तिरी अल्लाह पतर लय सिया राम जी की जय राजा राम जी की जय सिया राम जी की जय राजा राम जी की जय। यही जे प्रसंग के हम खड़ी काहे गा देने है जानते नहीं प्रसंगवा ना गईती नो तो पुरनिया चाचा लो हमनी के कहेला चला हो चला मैं लवणा छावड़ा ब्यास से हो गइल बड़े सा आई प्रसंगवा गावत रहने हां जितना नायका नायका लइका बड़े हमरा का मने मने गरियावत रहल का कहता ले बा हौहे एक जना कहत रह जब मारो बुढ़वो खत्म हां एकरा पैसा अटकता का करबी है जरा दिया हमनी के गाई ले जब प्रसंगवा त नौका भाई लोग कहेला चला हो चला लगले ई कथा गावे हां अभी लगले अपना के जानकार बने हां लगला नहीं तुलसीदास के सार का करब समय समय के बात बा ए देखी खियावे वाली